अॻूणो वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ लंडन जे इवेंट फील्ड रेफरेंस मां भरी इस्लामाबाद हाई कोर्ट नवाज़ शरीफ़ जी 10 साल कैद वारी सज़ा खे कालअदम करार ॾेई छॾियो। फ्लैगशिप रेफरेंस में नेब तरफ़ां नवाज़ शरीफ़ जी बरियत ख़िलाफ़ अपील वापसि वठण ते ख़ारिज। मुख़्तसिर फ़ैसिले में चयो वियो आहे त प्रोसिक्यूशन नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ इल्ज़ाम साबित करण में नाकाम रही। नवाज़ शरीफ़ जो चवणु आहे त हुन समूरा मामला अल्लाह ते छॾिया हुआ, उन ई सुरख़ुरू कयो जंहिंजो शुक्र अदा करे थो। पीटीआई चेयरमैन क़यादत तां हथ खणी वियो। बैरिस्टर गोहर पार्टी जी वाग संभालण लाइ तयार। तहरीक इंसाफ़ पारां 2 डिसंबर ते इंट्रा पार्टी इलेक्शन कराइण जो ऐलान। बैरिस्टर अली ज़फर जो चवणु आहे त छंछरु ॾींहुं पीटीआई जी इंट्रा पार्टी इलेक्शन कराई वेंदी। बैरिस्टर गोहर वक़्ती चेयरमैन जो उम्मीदवार हूंदो। तहरीक इंसाफ़ चेयरमैन इंट्रा पार्टी इलेक्शन न विढ़ी रहियो आहे। इलेक्शन कमीशन आम चूंडूं देर सां कराइण बाबति हलंदड़ ख़बरुनि खे बेबुनियाद करार ॾेई रद्द करे छॾियो। तर्जुमान जो चवणु आहे त मीडिया में अहिड़े क़िस्म जूं हलंदड़ ख़बरूं बेबुनियाद ऐं गुमराह कंदड़ आहिनि। वोटर लिस्टियूं तयारु न हुजण बाबति ख़बर में का बि सदाकत नाहे। ग़लति ख़बरूं पखेड़ींदड़नि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई लाइ पेमरा सां राब्तो कयो वेंदो। मुस्लिम लीग नून ऐं एमक्यूएम मकानी इदारनि खे बाख़्तियार बणाइण लाइ नई आईनी तरमीम ऐं मसइलनि जे हल लाइ गॾिजी हलण ते इतफ़ाक़ करे वरितो। एमक्यूएम वफ़द जी नून लीग अॻवान सां इस्लामाबाद में मुलाक़ात। सियासी सूरतहाल ऐं ॿियनि मामलनि ते ॻाल्हियूं। एहसन इक़बाल जो चवणु आहे त मकानी इदारनि खे अख़्तियार ॾियण बाबति तरमीम आंदी वेंदी। नून लीग मज़बूत मकानी निज़ाम ते यकीन रखे थी। मकानी निज़ाम खे सूबाई हुकूमत जे रहमो करम ते नथो छॾे सघिजे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी सुभाणे 56हीं सालगिरह कोयटा में जलसो थींदो, जंहिंखे पार्टी क़यादत ख़िताब कंदी तयारियूं मुकमल। अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी, पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी कोयटा पहुची विया। अॻवाननि तरफ़ां आजा आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त पीपल्स पार्टी तबक़ाती इस्तेसाल खां पाकिस्तान बणाईंदी। आइन जी बहाली लाइ जियालनि जी ॾिनल क़ुर्बाननि खे विसारे नथो सघिजे। ख़ुदि मुख़्तियार पाकिस्तान शहीद बेनज़ीर भुट्टो जो मिशन हो, उनखे पूरो करण लाइ जियाला बिलावल जो साथ ॾियनि। बलोचिस्तान जे अॻूणे वॾे वज़ीर ऐं बीएनपी अॻवान अब्दुल कुदूस बिज़न जो तरफ़ां पीपल्स पार्टी में शामिल थियण जो फ़ैसिलो। संदसि चवणु आहे त आसिफ ज़रदारी ऐं बिलावल सां मुलाक़ात कंदो। हू मसरूफ़ियतनि सबबि सुभाणे पीपीए जे जलसे में शिरकत न करे सघंदो। गज़ा में आरज़ी जंगबंदीअ जो 6हों ऐं आख़िरी ॾींहुं हमास जंगबंदीअ में वधीक चइनि ॾींहंनि जी वाध लाइ राज़पो ज़ाहिर करे छॾियो। मुआहिदे तहत 10 इसराइली यरगुमालनि जे बदिले में 30 फ़लस्तीनी क़ैदी आज़ाद थींदा। इसराइली फ़ौज पारां हिकु भेरो ॿीहर फ़लस्तीनियुनि खे उत्तर गज़ा न वञण जो हुकुम। इसराइली फ़ौज जो चवणु आहे त उत्तर गज़ा अञा बि वॉर ज़ोन आहे। फ़लस्तीनी रुॻो ॾखिण गज़ा वञी सघंदा। सिंध टीवी नेटवर्क जे सर ते सिंधी सक़ाफ़त जो ॾिहाड़ो 3 डिसंबर ते मज़लूम न्याणियुनि सां साथ जो वचन जे सिरे हेठि मल्हाइण लाइ नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में तयारियूं जारी। बदीन में सक़ाफ़त खे उजागर करण लाइ औरतुनि जी रैली, गीतनि ते झुमरियूं। रियाज़ सिटीअ जे ख़ानगी स्कूल में सक़ाफ़ती तक़रीब, शागिर्दनि शागिर्दियाणियूं क़ौमी गीतनि ते रक़्स। शदादपुर जे गर्ल्स हाई स्कूल में सक़ाफ़ती तक़रीब, शागिर्दियाणियुनि पारां टेबलोज़ पेश। गंबड़ जे ख़ानगी कॉलेज में सक़ाफ़ती शयुनि जी नुमाइश। बाकराणी में तालीम खाते तरफ़ां सक़ाफ़ती मेलो, मुख़्तलिफ़ शयुनि जा स्टॉल क़ाइम। सकरन जे गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल में तक़रीब, शागिर्दनि तरफ़ां गीतनि ते झुमरियूं। बुलड़ी शाह करीम में बि सक़ाफ़ती रंगनि में रंगिजी वियो। गवर्नमेंट डिग्री कॉलेज में सक़ाफ़ती तक़रीब, शागिर्दनि तरफ़ां झुमरियूं। खानपुर जे प्राइमरी स्कूल में सक़ाफ़ती तक़रीब, शागिर्दनि शागिर्दियाणियुनि पारां झुमरियूं। हिंगोरजा में सुघड़ कचहरी, सुघड़ ॾोर ॿिए ते गुज़ारतूं ॿुधाए वाह वाह कराए छॾी। खिपरे में सक़ाफ़ती मुशाइरो ऐं महफ़िल मौसीक़ी, फनकारनि क़ौमी कलाम ॻाए सक़ाफ़त खे भेटा।